माँ जी, चाय। जब ले तैं आए हस ना बेटी, मोर घर म जादू कस होवत हे। गाय ह बिन बछरू के पेनहावत हे, टुकना टुकना साग भाजी फरत हे, रोज नवा नवा खुशी के खबर आवत हे। ये ह 16 म 17 आना सही बात हे कि मोर दू ठन प्रोग्राम के दे बिलासपुर ले चिट्ठी आए हे। अउ हाँ, बिहाव के बाद पहला प्रोग्राम आय मोर। जम के रिहर्सल करे ल परही, त वइसने चाय पानी के व्यवस्था तैं हम सब झन बर करत रहिबे। तैं अपन कार्यक्रम के चिंता कर, मैं चाय पानी ला देख लूँ। अच्छा? राम नाम सत्य है, सत्य है, सत्य है, सत्य है, राम नाम। लोला, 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 तेहा ढोलक बजात हस, अउ ओती तोर बाई ला कल्लू लेके भागत हे। का बात करत हस? हाँ। चल तो। मोर भाई के अर्थी ल शमशान तक तो पहुंचा दो। ये चंपावती, ये मैं क्या कथा सुन रहा हूँ रे? हैं? तू मेरे को छोड़ के ये कोल्लू के साथ भाग रही है? ए लोला सिंह, मुई तेरे से डरती नहीं हूँ और मुई डर के नहीं भाग रही हूँ। तू संभाल तेरा बच्चा और तेरा घर परिवार। मुई जा रही हूँ कोल्लू के साथ घर बसाने। ये कल्लू, तू तो मेरा बचपन का दोस्त है रे, काय को मेरा जिंदगी बर्बाद कर रहा है? वैसे भी ये तो सेकंड हैंड माल है। अबे सेकंड हैंड होगा तेरा लिया ना रे, मेरा लिया तो फर्स्ट हैंड है ना रे। तू कोल्लू के साथ बात मत कर, तू मेरे साथ बात कर। ए ले तेरा घर का चाबी धर, चल कोल्लू। चल। ए चंपा, तू छोड़ के मेरे को मत जा रे। आए, तू तो मेरे घर का इज्जत है रे। तू चला जाएगा तो मेरा नोनी पिला अनाथ हो जाएगा रे चंपा। बस एक साल का मेरे को मौका दे रे, मैं शहर जाऊंगा, एक बड़ा कलाकार बन के तेरे को दिखाऊंगा रे चंपा। एक साल बस रे। हाँ, ए चंपा, मैं तेरा लिए एक साल और वेट नहीं कर सकता भाई, तू अभी चल मेरे संग। ए चंपा, तू तो मेरा विश्वास कर रे, तू तो मेरा भरोसा कर। मुई तेरा विश्वास क्या करूं? तू तो मेरा विश्वास बार बार तोड़ा है। चल यार कोल्लू। ए चंपा रुक। अई हो बन बीच अकेला मोला जान के गा राजा मोर, बन बीच अकेला मोला जान के। हो बन बीच अकेला मोला जान के गा राजा मोर, बन बीच अकेला मोला जान के। हाल के बेहाल करे राजा मोर, बन बीच अकेला मोला जान के। हाल के बेहाल करे राजा मोर, बन बीच अकेला मोला जान के, जान के, जान के। तैं तो बड़ा जबर कलाकार हस जी। का नाम हे तोर? मोर नाम हे भोभला सिंह लोला। भोभला सिंह लोला? हाँ भाई ना। फेर तोर मुंह म तो खसखस ले दांत हे जी। मोर नाम भोला हे। हाँ, हाँ। भोला रसिया। अच्छा। वइसे त मैं लोक गायक हंव, मोर नाम सुने होबे। नहीं, वइसे तो सुने नइ हंव, फेर तैं बोलेस ना त सुन डरेंव। वइसे तोर नाम भी बने हे अउ तैं गाथस भी बने। तोला ढोलक धरे देखेंव तभे मैं जान गे रहेंव, तैं पक्का कलाकार हस। कहाँ जात हस? कहाँ जात हंव तेला त महूं ल नइ मालूम हे। अगर पड़ोस में कहीं मालगाड़ी चलत होतिस ना, त लट्ठा ढोलक सहित ओमा झपा जातेंव। ओहो, लगथे तैं बड़ा दुखी हस। वइसे तैं अपन दुख ला मोर साथ बांट सकत हस। कलाकार के कोई इज्जत नइ हे भाई ना, घर वाला तको ना मोला लात मार के निकाल दिस। काबर? अब का बतावंव भाई ना, आय, अतका कन रेहेंव, त मोर माँ बाप ह मोर जबरदस्ती शादी करवा दिस। अच्छा। अब 5 साल में चार ठिन लइका पैदा होगे भाई ना। अब लइका पैदा होगे, त डौकी अउ लइका ल पाल पोस। आय, मैं अतका बड़ कलाकार, ओमन ल पाले पोसे में अपन जिनगी ल खराब करहूं यार। आय, अउ फिर कलाकार ल कोई नौकरी चाकरी दे नहीं भाई ना। आय, अब लात मार के यही बात ल बोलेंव त भगा दिन घर ले। तोला मालूम हे का, रेल लाइन कति जाथे अउ मालगाड़ी कब आथे? अरे, महूं ह ते शहर में नवा आदमी हंव, महूं काहीं नइ जानंव। हां, फेर अतका जरूर जानथंव कि मालगाड़ी के पहिली एक ठन पछिंदर ह आथे, कहिबे त ओखर टाइम ल बता देथंव। भाई गे रहन दे, अतका धीरे-धीरे चलथे, अतका धीरे-धीरे चलथे, अइसे लगथे कि हलाल करत हे। कइसे? एखर पहिली भी तैं ट्राई करे हस का? ये ले, ट्राई त नइ करे हंव, पर हमर गांव के जे उस्मान पारा के कसाई हे ना, ओला देखे हंव। हलाल करत हे। त ये बता यार, मैं तोर का मदद कर सकत हूँ? ये मागो। ये भाई ना, कुछु पैसा वैसा धरे हस त निकाल ना यार। काली रात ले कुछु नहीं खाए हूँ, बड़ भूख लगत हे भाई ना। बने सुरता देवाय यार। हाँ? महूँ काली ले कहीं नहीं खाए हूँ, अउ पैसा तो अलमल धरे हूँ मैं। हाँ? निकाल, निकाल। हैं? ले भला बता, वो साले पाकिट मार के तो भाग खुल गिस होही। पूरा 7000 रुपया रखे रहे हूँ गऊ। वाह, मोर पाकिट मरतिस ना तो मैं 10,000 बतातेंव। मैं सही बोलत हूँ यार, झूठ नहीं बोलत हूँ गऊ, सही में रखे रहे हूँ। सही में धरे रेस कि ठगे बर धरे रेस? अब तोर कारण महूँ ल भूखे मरे बर पड़ही यार। अरे भूखे काबर मरबोन यार? अरे कलाकार अन, अब निकाल अपन ढोलक अउ दे ठेका, मैं गाना गात हूँ, देख कइसे नोटे नोट बरसही। ए लोला, बजा दे तोर ढोला, कर दे गोल गोला। हाँ, बीए वाली, बीए वाली बीबी हमार हो, मैं गंवार हौं रे भैया। बीए पास बीबी हमार हो, मैं गंवार हौं रे भैया। गंवार हौं रे भैया, कलाकार हौं रे भैया, तैं विचार मोर भैया। गंवार हौं रे भैया, कलाकार हौं रे भैया, तैं विचार मोर भैया। बीए वाली, हाँ, बीए वाली बीबी हमार हो, मैं गंवार हौं रे भैया। बीए पास बीबी हमार हो, मैं गंवार हौं रे भैया। अरे वाह, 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 गजब! मोला तो पहिली ले पता रिहिस कि छत्तीसगढ़ के गली-गली म एक ले बढ़कर एक कलाकार हे। अउ आज आप मन ह प्रूफ कर दे हव। का गाए हव आप मन! वाह, वाह! मैं आप मन के परिचय जान सकथंव? काबर नहीं, मोर नाम भोला रसिया हे। अउ मोर नाम लोला सिंह हे। हाँ। मैं तो गांव के एक छोटे मोटे कलाकार हूँ। अउ मैं हे ना सुपरस्टार ढोलकिया हूँ। वाह, तो आप जइसे बड़े कलाकार इहाँ का करत हव? भूख मरत हन। हाँ? एखर कहे के मतलब हे कि काम खोजे बर आए हन, हाँ, हाँ, फेर कोनो पूछबे नहीं करत हे। हाँ। मैं तो पूछत हौं ना, तो चलो मोर संग। मोर पापा सीडी किंग हवे, बहुत बड़े नाम हे ओखर। हाँ? मोहन लाल सुंदरानी। मोहन सुंदरानी? तुम दोनों ला नाम, काम, शोहरत सब कुछ देही। खाना खवाबे, खाना? ए, हाँ, चुप रह जी, छुट्टा। हाँ, हाँ, खाना भी खाबो। चलो मोर संग कार में। चले, चले, हाँ, हाँ। चल, कुछ भी बोलत रहिथस यार। ड्राइवर। जी मैडम। कोनो होटल में रोकबे, बड़ भूख लगे हे। जी। मैडम, इही कहीं ढाबा वाबा म खा लेथन ना, कहाँ होटल उटल जाबो? आय, हमर लायक खाना मिलही कि नहीं मिलही, का मालूम? मैडम, हाँ? आप मन के नाव का हे? भाई, आप मन के पिताजी के नाव तो जान गेन, मोहन सुंदरानी, करोड़पति आदमी हे। हाँ। नैना, नैना सुंदरानी। आप ना मैडम, हमर बर ना श्री देवी बरोबर हो। कहे के मतलब हे कि आप हमर बर देवी बरोबर हो। हाँ, हाँ, वही, वही, देवी बरोबर, देवी बरोबर। वैसे मैडम, आपके पिताजी मक्खी चूस का काम करथे? चुप बे। अरे मोहन सुंदरानी जी ल नहीं जानस? हाँ। वो सीडी किंग हे, सीडी किंग। ओखरे बनाए सब सीडी मन ला सुन सुन के तो मैं बड़े होए हंव। तैं हर जगह अपन ठेका झन लगाए कर। वाह, तहीं सुर लगाबे यार। ता? हम ठेका नहीं लगा सकन। देखो, लड़ो झन, आप दुनों एक दूसर के बिना अधूरा हव। नहीं मैडम, हमन लड़त नहीं हन, हमन तो जुगलबंदी करत हन। हाँ, हाँ। वैसे मोर गुरुजी कहे रिहिसे कि एक दिन मैं बहुत बड़े आदमी बनहूं, मोला अइसे लगथे, वो 16 आना सही बात कहे रिहिस हे। ओके, आगू होटल आगे हे, उहाँ हमन खाबो। आप मन ला जो खाना हे, उही ला खाबो, सिरमाहू झन। वइसे ना मैडम, हमन बेसरम अन, खाए पिए के चिटको चिंता नइ करन। चलो, चलो। एक स्ट्रॉबेरी शेक, जी। मौसम्बी जूस, जी। एक पनीर मसाला, जी। एक चना आलू, जी। और रोटियां और दो नान। ओके? जी मैडम। जल्दी ले आना। जतका मैडम ऑर्डर करे हे ना, ओखर दू-दू प्लेट हमरो मन बर ले आबे, हैं? अउ ना सब शाकाहारी रहना चाहिए, मांसाहारी नहीं रहना चाहिए। जी। हमन मांस मछरी नहीं खान। अउ सुन ना, हमन ना ड्रिंक घलो नहीं करन यार। हाँ। त हमर बर ना कोल्ड ड्रिंक लेके आबे, हैं? ओके। अउ सुन ना, जल्दी जा अउ जल्दी आबे। मोर गुरुजी कहे रहिस हे, एक दिन मैं बड़े जनी आदमी बनहूं कहिके। अरे हाव ना भाई ना, वो तो महू ला मालूम हे। आगू बोल ना। अरे मोला तो लागथे इहां के बैरा मन घलो हमर ले बड़े आदमी हे। हाँ। मोला तो अइसने लागथे। बड़े त हे, पर एमन ला आदमी कोन माने? भगा। खाना जोरदार रहिस। हाँ, हाँ। अउ उही चक्कर में ना अलकरहा अब्बड़ अकन खा डरेंव गऊ। खाना तो मिठाइस बहुत हे, फेर ना भगवान कसम, एको जिनिस के नाम ला नहीं जानव। कहीं नहीं होय बे। हैं? आप दुनों झन ठीक ले खाना खाए हव ना? अउ कुछु तो मंगाना नहीं परही ना? नहीं, नहीं, अतका किन खा डरेन ना कि अब पान तको खाए के जगह नहीं हे। अरे सौंफ नहीं खा पाबो। हाँ। सुंदरानी, सुंदरानी। हेलो, म्हणजे आज हमारा स्टूडियो में छत्तीसगढ़ का सबसे बड़ा कलाकार तंबू महाराज का रिकॉर्डिंग है। अरे, उसका स्वागत में कोनो चीज का कमी नहीं रहना चाहिए, हैं? तंबू महाराज बड़ा गुस्सा वाला आदमी है ना। अरे, ठीक से बात करना उससे, समझ गए ना बाबा? सर, इस पे साइन कर दीजिए। पापा, पापा। हाँ बिटिया। देखो ना, मैं कौन से नायाब हीरा लेके आए हूँ। ये हैं महान गायक भोला जी, अउ ये हैं ढोलक सुपरस्टार भोभला जी। नहीं बेटा, आज मैं बड़ा बिजी हूँ ना, काकरो ले नहीं मिल सका हूँ। आज हमर स्टूडियो में छत्तीसगढ़ का बहुत बड़ा कलाकार तंबू महाराज का रिकॉर्डिंग है ना। हाँ? आज मोला डिस्टर्ब मत कर। अरे बेटा, मैं तोर कोनो बात नहीं काटता ना। अरे बेटा, आज नहीं, फेर कभू, हाँ? पापा, अपन टेस्ट तो करके देखो, एमन बहुत अच्छे परफॉर्मर्स हैं। एक घाव सुनो ना, कोनो ले कम नहीं है। अरे बेटा, मैं एमन ला कलाकार नहीं समझंव। बेटा, जिद झन कर। जिद तो मैं 100 बार करहूँ पापा। पापा, जेमन ला मैं लाए हंव, ओमन के अपमान झन करव। नहीं, मैं नहीं सुनव। एमन के टेस्ट तोला ले बर परही। प्लीज पापा, प्लीज, प्लीज। चलो, चलो, जी। जल्दी चलो। जी, जी। आइए महाराज, आइए, आइए। स्वागत है महाराज आपके। प्रणाम महाराज। का हाल है? कहाँ है मोहनलाल सुंदरानी? आइए महाराज, आइए, आइए। आइए महाराज, ये देखो, यही स्टूडियो। आइए महाराज, अंदर आइए। जी, आइए। आइए। आइए महाराज। स्वागत है महाराज, स्वागत है। हमारे स्टूडियो में आपके स्वागत है। आपका चरण हमारा स्टूडियो में पड़ा, मैं तो धन्य हो गया बाबा। अउ धन्य होना बाचे हे तोला। साईं, बैठो। काबर कि मोर गाना के कैसेट निकाले बर दसों कंपनी मोर आगू पाछू घूमत हे। आछी! हाँ? लेकिन मैं आप पर कृपा करे हों। हाँ। आप मोर गाना का कैसेट निकालहू ना, हाँ? त लखपति बन जाहू। महाराज, ये तो पहली ले करोड़पति है। अच्छा, हाँ। तो चलो, अरबपति बन जाहू। अरे धन्य हो महाराज, धन्य हो। चलो, रिकॉर्डिंग करे हुआ। चलो। अरे चलो ना बाबा। चलो रिकॉर्डिंग पे। हाँ, हाँ। चलो, अरे चलो बेटा। चलो, तुमन भी चलो। हाँ, हाँ, चल, चल। अरे सब आपका कृपा है ना महाराज। अरे तोर सीडी मोर स्टूडियो से निकली। अरे मोर बर तो बड़ सौभाग्य की बात है। अरे स्टूडियो है ना बाबा, इधर, इधर। आपके ऐसे रिकॉर्डिंग करवाहूँ महाराज, कि आपके सर्वश्रेष्ठ गीत होही। अरे कइसे अड़हा कस बात करथस रे? हाँ? मैं सर्वश्रेष्ठ के नीचे गावच नहीं। आज तक मोर जतका सीडी निकले हे, सब सुपर डुपर हिट होए हे। हाँ। अरे नैना बेटी, अरे नैना बेटी, ए मन ला स्टूडियो देखा दे अउ रिकॉर्डिंग कइसे होथे तहू ला बता देबे। अउ सुन, जादा गोठियाए झन, चुपेचाप रही। अरे, ये भिखारी मन कोन हे? ये मन ला भीख दो अउ रवाना करो। हाँ। मोला ये स्टूडियो में फालतू भीड़ भाड़ पसंद नहीं हे। हाँ, हाँ। ठीक है? हाँ। स्टूडियो एती हे। आप एक घाव एमन ला सुन तो लेवव, आप मन के दिल प्रसन्न हो जाही। अगर नहीं हुआ तो आप मुझे बोलिए। अरे, मैं प्रसन्न कहाँ से होहूँ? ए मन ला तो देख के मैं सन्न हो गया हूँ। चलो ठीक है, तुमन स्टूडियो तो आवत हो, हाँ। लेकिन स्टूडियो में अगर तुम्हर अंग से कोई भी आवाज निकलही, हाँ। तो मैं तुम्हर पीठ से भदभदा के आवाज निकाल दूँ। हाँ। चलो। चलो। स्टूडियो एती हे। एती महाराज। आप चिंता मत करो महाराज, हमन तो एकदम चुपचाप रहिबो। फेर आपके भी बोलती बंद करे के पूरा जुगाड़ ला करबो। नहीं, हमन शांति से रहिबो। तुमन ल नहीं मालूम, तामू महाराज कतका बड़े गायक कलाकार हे। जबान लड़ाए के कोशिश झन करहू। अगर नैना के साथ नहीं रहितेंव ना, तो तुमन ल कब के उठवा के फेंकवा दे रहितेंव। बिल्कुल चुप। भाई ना, हमन त कुछ बोलेच नइ अन, सबो झन चुप, चुप, चुप बोलत हे। छोड़ो, चलो, चलो मेरे साथ। बुजुर्गों ने फरमाया कि ओके, चलो। टेक। 1, 2, 3, 4। हमर बाई, हमर बाई बढ़िया गोलमाल हो। बंशी, बंद कर, बंद कर। वन मोर। हाँ, हमर बाई, हमर बाई बढ़िया गोलमाल हो, अउ झकास हरे भैया। हमर बाई बढ़िया गोलमाल हो, अउ झकास हरे भैया। झकास हरे भैया, झकास हरे भैया, झकास हरे भैया, कलाकार हरे भैया। झकास। ये का गात हो महाराज जी? सीधा सीधा साबुत गाना ला टोर टोर के गात हो, पूरा गाना के हत्या कर देव। मैं आत हौं। अच्छा, तैं मोला गाय बर सिखाबे रे भिखमंगा? चल, चल गा के दिखा, कइसे साबुत गाथे, चल देखथंव। बहुत जानकार हंव कहिके चिचियावत हस। आ, आ। चल, गा के दिखा, आ। ले गा, गा। चल ना, बंसी। जी। ट्रैक दे। जी सर। ओके। अम्मा ला मोर वो मदर कहे रे, बाबूजी ला मोर वो फादर कहे रे। जखर हस्बैंड, जखर हस्बैंड भोला कुमार हो, तैं विचार मोर भैया, बीए पास बीबी हमार हो, मैं गंवार हौं रे भैया। सुन, मोर अतके बड़े अपमान, जेन ना राग जाने, ना सुर जाने, ना ताल जाने, ना रागी के ज्ञान, तेला गीत गवाथे। मैं इहाँ एक पल भी नहीं रुकूं, जावत हौं। आए?